জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন দিনের নতুন তিথির এক বিশেষ মহত্বপূর্ণ মন্ত্রের আধ্যাত্মিকমূলক পর্বে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগতম। আশা করছি বন্ধুরা আপনারা প্রত্যেকেই ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বন্ধুরা, আজ পবিত্র বৃহস্পতিবার। আজকের এই পুণ্যাঙ্গ তিথিতে আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা সংসারে স্থায়িত্ব, সুখ, সমৃদ্ধি এবং উন্নতির কামনার্থে একান্তই শরণাপন্ন হব বিষ্ণু পত্নী শ্রী শ্রী লক্ষ্মী মায়ের সান্নিধ্যে, লক্ষ্মী দেবীর সান্নিধ্যে। বন্ধুরা, জীবনে যদি অকস্মাৎ সমস্যা, বাধা, বিপত্তি, নানান রকম জটিলতা যদি আপনাদেরকে গ্রাস করে বা করে থাকে, যদি জীবনটাকে খুব সমস্যার সান্নিধ্য দিয়ে কাটাচ্ছেন, তাহলে বলবো আজকের এই পর্বটি জীবনের নানান রকম সমস্যার দ্বারকে কিন্তু চিরতরে বন্ধ করে জীবনকে কিন্তু নতুন এক অভিযোজনে কিন্তু রূপান্তর করবে। বন্ধুরা, আজকের এই পর্বে আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা মিলে শ্রবণ করব সর্বার্থ সিদ্ধি লক্ষ্মী মন্ত্র। অর্থাৎ বন্ধুরা, এই মন্ত্রটি যেমনই আপনাদের সংসার থেকে, আপনাদের জীবন থেকে বাধা বিপত্তি সমস্যা একান্তই নির্মূল করবে, তেমনই কিন্তু সমস্ত মনের ইচ্ছা, কামনা, বাসনা এবং প্রত্যেকটা কাজকে কিন্তু সিদ্ধি করে তুলবে। স্বয়ং দেবী মা লক্ষ্মী এবং পিতা পরমেশ্বর বিষ্ণুদেবের কৃপা আপনাদের গৃহে কিন্তু নিবাস করবে। তো বন্ধুরা, এই মন্ত্রটি যখনই জপ করবেন, অবশ্যই স্নান সেরে অবশ্যই দক্ষিণ কিংবা পূর্ব প্রান্তে মুখ করে বসবেন, লাল রঙের আসনে বসবেন এবং হাতে অবশ্যই স্ফটিক মালা অবশ্যই ধারণ করবেন এবং অবশ্যই পূর্ণ বিশ্বাসে 108 বার কমপক্ষে জপ করবেন। এছাড়াও বন্ধুরা, আজকের এই মহত্বপূর্ণ পর্বটি মনোগত হলে, ভালো লাগলে কমেন্ট বক্সে অবশ্যই লিখে যান ওম লক্ষ্মী নারায়ণায় নমো নমঃ। অবশ্যই লক্ষ্মী দেবী শ্রী জগৎপতি বিষ্ণুদেবের প্রতি একান্তই আপনারা কোটি কোটি প্রণাম নিবেদন করে এই মন্ত্রটি জপ করবেন। তো বন্ধুরা, আজকের এই পর্বটি ভালো লাগলে অবশ্যই একটি লাইক দিয়ে আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকতে ভুলবেন না। তো চলুন এবারে শ্রীহরির নাম নিয়ে আজকের এই পবিত্রময় যাত্রাটি শুরু করা যায়। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম হ্রিং শ্রীং লক্ষ্মীভ্যো নমঃ। সর্বকার্য সিদ্ধিং কুরু কুরু স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং লক্ষ্মীভ্যো নমঃ। সর্বকার্য সিদ্ধিং কুরু কুরু স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং লক্ষ্মীভ্যো নমঃ। সর্বকার্য সিদ্ধিং কুরু কুরু স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং লক্ষ্মীভ্যো নমঃ। সর্বকার্য সিদ্ধিং কুরু কুরু স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং লক্ষ্মীভ্যো নমঃ। সর্বকার্য সিদ্ধিং কুরু কুরু স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং লক্ষ্মীভ্যো নমঃ। সর্বকার্য সিদ্ধিং কুরু কুরু স্বাহা। ওম হ্রিং শ্রীং
लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः। सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा।